श्रीगणेशाय नमः। स्वस्ति श्रीगणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिथेवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरम् ओझरं ग्रामे राञ्जनसंस्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलं राधादामोदर शुभमङ्गल सावधान प्रारंभी विनती करो गणपति विद्यादया सागरा अज्ञान त्वहरो निबुद्धिमतिते आराध्यमोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा कुर्यात् सदा मङ्गलं राधादामोदर शुभमङ्गल सावधान